अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद करता हूँ आप सब बखैर आफ़ियत होंगे। जिस तरह के आपको पता है कि आजकल पाकिस्तान में सर्दियों का मौसम आ चुका है और सर्दियाँ जब भी आती हैं वो अपने साथ कुछ बीमारियाँ लेके आती हैं, जिस तरह के नज़ला हो गया, ज़ुकाम हो गया, खांसी हो गई और इसी तरह निमोनिया हो गया और हाथ पाँव का फट जाना, जिल्द का खुश्क हो जाना, एड़ियों का फट जाना, होंठों का फट जाना और इस तरह की बहुत सी बीमारियां सर्दियां अपने साथ लेके आती हैं। आज की वीडियो में हमने इन्हीं चीज़ों को डिस्कस करना है कि कैसे हम अपने आप को और अपने बच्चों को सर्दियों की इन बीमारियों से बचा सकते हैं। याद रखें, हम एहतियाती तदाबीर अपना के ही अपने आप को और अपने बच्चों को इन बीमारियों से बचा सकते हैं, वरना सर्दियों में डॉक्टर्स इन्हीं मरीज़ों को डील करते रहते हैं, हॉस्पिटल्स में भी और क्लिनिक प्रैक्टिस में भी। कोशिश करेंगे कि मुख्तसर से टाइम में हम आपको वो चीदा एहतियाती तदाबीर दिखा सकें जिससे आप अपने आप को और अपने बच्चों को इन बीमारियों से बचा सकें। जैसा कि मैंने पहले कहा कि नज़ला, ज़ुकाम, खांसी और इसी तरह निमोनिया, ये मुख्तलिफ़ किस्म की बीमारियां हैं जो कि सर्दियों में होती हैं और इनके कॉजेटिव एजेंट्स जरासीम हैं, जो कि वायरस भी हो सकता है, बैक्टीरिया भी हो सकता है और फंजाई भी हो सकता है। मिसाल के तौर पे कॉमन कोल्ड जो है वो मोस्टली रीनो वायरसेस की फैमिली जो है वो कॉज करती है। इसी तरह निमोनिया जो है उसमें वायरसेस भी इन्वॉल्व हैं और इसी तरह बैक्टीरिया भी निमोनिया काज कर सकता है और फंजाई भी, और इसी तरह फ्लू के अंदर भी वायरसेस इन्वॉल्व होते हैं। तो ये जो बैक्टीरिया या वायरसेस हैं ये एक से दूसरे बंदे को मुंतकिल हो सकते हैं मुख्तलिफ तरीक़ों। पहले हम ये जानने की कोशिश करते हैं कि ये वायरसेस या बैक्टीरिया एक मरीज़ से दूसरे ठीक बंदे में कैसे मुंतकिल होता है। याद रखें कि जब एक मरीज़ जिसको ज़ुकाम हो या कि खांसी हो और उसको कॉमन कोल्ड हो या निमोनिया हो और या उसको फ्लू हो, हम इन डिजीज़ को कंटेजियस डिजीज़ बोलते हैं। यानी ये वो बीमारियां हैं जो कि एक शख्स से दूसरे शख्स में मुंतकिल हो सकती हैं और इसकी मुंतकिल होने की वजूहात मुख्तलिफ हैं। यानी हो सकता है कि आप किसी ऐसी महफ़िल में बैठे हों जिसमें एक बीमार शख्स हो और वो बात करते हुए या खांसते हुए या छींकते हुए ऐसे ज़र्रात अपने मुंह से पानी के वो खारिज करे जो कि हवा में मुअल्लिक़ हो और आप जब वहाँ पे इनहेल करें तो वो वायरस या वो बैक्टीरिया आपके अंदर इंटर हो जाए और वही बीमारी जो वो मुतासर शख्स को है वो आपको लग जाए। इसी तरह आपने किसी ऐसे चीज़ को टच कर लिया जिसको बीमार शख्स ने टच किया हो, जिसको ज़ुकाम वग़ैरह या फ्लू वग़ैरह हो, खांसी वग़ैरह हो, निमोनिया हो, ऐसे मरीज़ ने किसी चीज़ को टच किया और आपने उस चीज़ को टच कर दिया हो, या आपने किसी ऐसे बर्तन में पानी पी लिया या चाय पी लिया, खाना खा लिया जिसको मुतासरा शख्स ने इस्तेमाल किया हो, तो ये सारी वो वजूहात हैं जिसकी वजह से जरासीम आपके जिस्म के अंदर दाखिल हो सकता है। हम कौन कौन सी ऐसी एहतियाती तदाबीर हैं जिसको इस्तेमाल करके अपने आप को और अपने बच्चों को इन बीमारियों से बचा सकते हैं। इनमें सबसे पहले आ जाता है हाथों की सफाई। याद रखें कि हाथ ही वो प्राइमरी मीडियम है जो कि जरासीम को हमारे मुंह तक पहुंचाते हैं। तो सबसे पहले ख़ुद भी हाथ धोने की आदत अपनाएं और अपने बच्चों को भी हाथ धोने की ताकीद करें। 20 मिनट तक साबुन के साथ कम से कम हाथ धोएं और अगर साबुन ना हो तो हैंड सैनिटाइज़र इस्तेमाल करें। अपने बच्चों को ताकीद करें कि वो गंदे हाथों के साथ अपने चेहरे को टच ना करें, ख़ास तौर पे अपनी नाक को, अपने होंठों को और अपनी आँखों को हाथ ना लगाएं।
کیونکہ گندے ہاتھوں کے ساتھ جراثیم ہوتے ہیں اور یہ جراثیم آپ کے بچوں کو بیمار کر سکتے ہیں۔ دوسرا، اپنے بچوں کو میکسیمم کور اپ کریں، ان کو گرم کپڑے پہنائیں، ان کو بنیان وغیرہ، جیکٹس وغیرہ، ہائی نیکس وغیرہ اور اسی طرح پاجامہ وغیرہ پہنائیں تاکہ وہ گرم رہیں، ان کا سینہ گرم رہے اور وہ ان بیماریوں کی طرف نہ جائیں۔ جو لوگ جاب کے لیے یا یونیورسٹی کالجز کے لیے بائک کا استعمال کرتے ہیں وہ ہیلمٹ کا استعمال کریں۔ جن جگہوں پہ ہم زیادہ تر ہاتھ لگاتے ہیں، جس طرح کے دروازوں کے کنڈے ہو گئے اور گھر کے اندر بٹن ہو گئے، سوئچز ہو گئے جس کے ساتھ ہم جو ہے نا وہ فین یا لائٹس وغیرہ آن کرتے ہیں، اور اسی طرح وہ کچن ہو گیا، واش روم ہو گیا، ان کی وہ سرفیسز جن کو ہم ٹچ کرتے ہیں ان کو ڈس انفیکٹنٹ کے ساتھ یعنی جراثیم کش دواؤں کے ساتھ صاف کریں تاکہ وہاں پہ ایسے جراثیم نہ پھلے پھولیں جو کہ آپ کو بیمار کر سکے۔ اگر گھر کے اندر کوئی ایسا شخص جو کہ بخار میں مبتلا ہے، یعنی اس کو کھانسی ہے، نزلہ ہے، زکام ہے یا کہ نمونیا ہے، وہ کھانستے ہوئے چھینکتے ہوئے اپنا منہ ڈھانپے اور کوشش کرے کہ ٹیشو استعمال کرے اور اس ٹیشو کو یوز کرنے کے بعد اس طرح کور کرے کہ وہ کسی کی پہنچ میں نہ آ سکے اور جتنا ہو سکے جلدی اس کو ڈسپوز آف کر دے۔ اور اسی طرح اگر ٹیشو نہ ہو تو اپنے ہاتھوں کے ساتھ اپنے چہرے کو کور کرے اور چھینکنے یا کھانسنے کے فوراً بعد اپنے ہاتھ کو دھوئے تاکہ جراثیم کسی دوسرے تک نہ پہنچ سکے۔ اسی طرح بیمار شخص کے برتنوں کو الگ رکھا جائے، ان کے گلاس، ان کے کپ وغیرہ آپ کوشش کریں کہ وہ الگ رکھیں، کسی صحت مند بندے کو اس میں پانی یا چائے نہ دیں کیونکہ ہو سکتا ہے کہ جراثیم اس تھرو آپ میں داخل ہو کے آپ کو بھی بیمار کر دے۔ اگر جس بندے کو زکام یا کھانسی یا فلو وغیرہ ہو تو وہ کوشش کرے کہ وہ ماسک یوز کرے اور گھر والوں کو چاہیے کہ اس سے تھوڑا دور رہیں۔ خاص طور پہ پیرنٹس میں سے اگر کوئی بیمار ہو جس کو زکام یا نزلہ وغیرہ یا فلو کے سمٹمز ہوں، وہ کوشش کرے کہ اپنے بچوں کو گود میں نہ اٹھائیں، ان سے پیار نہ کریں، ان کو بوسہ نہ دیں کیونکہ یہ ان کو بیمار کر سکتی ہے اور یہ ان کے لیے انتہائی خطرناک بھی ہو سکتا ہے۔ اس لیے بیماری میں جتنا ہو سکے بیمار شخص سے دور رہیں۔ جیسا کہ آپ کو علم ہے کہ سردیوں میں سکن ڈرائی ہو جاتی ہے، ہونٹ وغیرہ پھٹ جاتے ہیں، اسی طرح ہیل وغیرہ جو ہے نا وہ کریکس اور ان میں بھی اسی طرح کا ڈرائنس کی وجہ سے وہ کریکس وغیرہ پڑ جاتے ہیں۔ تو کوشش کریں کہ اپنی سکن کو موئسچرائزر کے تھرو موئسٹ رکھیں اور اس طرح کی موئسچرائزر استعمال کریں جو کہ آپ کے سکن کو ڈرائی ہونے سے بچائے۔ اور اسی طرح ویزلین ہو گیا، پیٹرولیم جیل وغیرہ جو ہے اس کو استعمال کریں تاکہ وہ بھی آپ کے سکن کو ڈرائی ہونے سے بچائے۔ پانی کے استعمال زیادہ کریں تاکہ آپ ڈی ہائیڈریٹڈ نہ ہوں اور آپ کی سکن ڈرائی نہ ہو، اور گرم پانی کا استعمال کم سے کم کریں، یعنی گرم پانی کے ساتھ نہانا بھی کم سے کم ہو اور منہ ہاتھ دھونا بھی کم سے کم ہو کیونکہ یہ ایچنگ وغیرہ کاز کر سکتا ہے اور اس کی وجہ سے آپ کے منہ کے اوپر اور آپ کے جسم کے اوپر ڈرائنس آ سکتی ہے اور اس کی وجہ سے بعض اوقات منہ وغیرہ پھٹ بھی جائے۔ ٹھنڈے پانی کا استعمال کم سے کم ہو، آئس کریم وغیرہ، کولڈ ڈرنکس وغیرہ، جوسز وغیرہ کم سے کم پئیں کیونکہ یہ آپ کو بیمار کر سکتی ہے اور آپ کا گلا خراب ہو سکتا ہے۔ آپ کا گلا خراب ہونے کی وجہ سے بخار اور یہی فلو کے سمٹمز دوبارہ آ سکتے ہیں۔ اس لیے ٹھنڈے پانی کا اور کولڈ ڈرنکس وغیرہ کا استعمال کم سے کم تر ہو۔ پاک استعمال کریں، ہیلدی ڈائٹ کھائیں اور پانی کا زیادہ سے زیادہ استعمال کریں۔ خاص طور پہ وہ مریض جو کہ
गुर्दों की तकलीफ़ में मुब्तला हों, जिनको लंबर पेन वग़ैरह हो और इसी तरह गुर्दों की जगह पे उनको तकलीफ़ हो, तो वो सर्दियों में बाज़ औक़ात पानी कम इस्तेमाल करने की वजह से उनको ये तकलीफ़ और ये शिकायत ज़्यादा आना शुरू हो जाती है सर्दियों में। तो इसलिए ऐसे मरीज़ कोशिश करें कि ज़्यादा से ज़्यादा पानी इस्तेमाल करें। ये आपको 2 तरह फ़ायदा देती है। एक तो आपके जो गुर्दे हैं वो वॉश आउट होते रहते हैं, जिसकी वजह से आपको पेन फ़ील नहीं होता, और और दूसरा ये कि आपको डिहाइड्रेट होने से भी ये बचाती है, जिसकी वजह से आपकी स्किन की ड्राइनेस के चांसेस भी कम होते हैं। इसके अलावा गर्म पानी के भाप का इस्तेमाल ज़्यादा करें, कहवा ज़्यादा पिएँ और यखनी या सूप वग़ैरह का इस्तेमाल भी आप कर सकते हैं। उम्मीद करता हूँ कि यही एहतियाती तदाबीर आप सर्दियों में इस्तेमाल करेंगे और अपने आप को और अपने बच्चों को सर्दियों की इन बीमारियों से बचाएँगे। बहुत-बहुत शुक्रिया आपके टाइम का। थैंक यू सो मच। अल्लाह हाफ़िज़।